त भाई मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ भाई हो, हमन हन विशाखापट्टनम म खाली वाली करे हन, कल बताए हन आप मन ला चावल ला। अउ अभी एसआर यार्ड म हन, देख सकत ह, यही होही चावल, मतलब अपन मैग्नीज गिट्टी करके लोड होही। अउ एती सामने म देख सकत ह, जगत भाई के गाड़ी खड़े हे दे। अउ कौशल ह भी कलेच खाली करिस, कौशल मनहर करके एक झन भैया हे, वो कल खाली करिस हे। अउ खाली करके वहीं खड़ा करिस हे गाड़ी ला, अउ आरके बीच घूमे जाबो करके अइस हे। त सब ले पहिली ए बात बोलना चाहत हँव, छत्तीसगढ़ के हमर पहिली तिहार छेरछेरा के हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। अउ छेरछेरा कोठी के धान ला हेर हेरा। त भाई हो, हमन काहे आज जाबो कहत हन आरके बीच घूमे, अउ आरके बीच घूमे जाबो त फिक्स आप मन ला नइ बोल सकन घूमे जाबो करके, काबर कि गाड़ी घोड़ा के चीज हे, कभू जल्दी लोड हो जाथे, कभू बाद म लोड होथे। तब लोड यहीं होही करके बताए हन आप मन ला, बोलत हे कंपनी वाला मन कि 11 से 12 बजे तक लोड हो जाही करके। अब 11 से 12 बजे तक लोड होही त 1 बजे तक फाइनल होही, तब हमन जा सकत हन। अब ई मन लोडिंग म लेट कर दिही त फिर नइ जा सकबो। अगर जाबो त आरके ब्रिज वाला तगड़ा ब्लॉग बनही। तब तक के लिए जय जोहार।